जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये दे ड्यूटी ला अभी 8 बजे आए हंव। मोर लइका मन ये दे 8 बजे ट्यूशन, ये खाना खाय ल बइठे दे। ये दे, ये सिम्मी खाना खाय ल बइठे हे, अउ डोला बइठे हे, ये सिम्मी हे। ए दादू, अउ ये जो है अब तक खाना खा के मन ट्यूशन जाथे, रात को ट्यूशन जाथे मन हो। ये दे, ये खाना खा डलिस हे, ये दे हमर, एला दादू बोलथे ना, रितिका ना साहू नाम हे, रितिका नाम हे एकर। एला दादू प्यार से दादू बोलथे ना मन हा। ये ट्यूशन जाए बर तैयार हो गे, खाना खा डले, ट्यूशन जाए बर तैयार हो गे संगवारी हो। एहू मन ये दे खाना खात हे दे, हमर सिम्मी खाना खाय ल बइठे हे अभी। अभी आए संगवारी मैं हूँ, अभी हाथ पैर धोहूँ, कंपनी ले हाथ पैर धो के आए हूँ। बाकी तने दे, हमर सिम्मी अभी खाना खाय ल बइठे हे। का सब्जी खात हे सिम्मी? का सब्जी बने बेटा? क्या सब्जी बना है? अरे, हमारे डिम्पल साहब भी खाना खाने बैठी है। इधर टीवी चल रहा है, इधर टीवी चल रहा है, टीवी देखते देखते इन लोग ना खाना खाते हैं। टीवी चल रहा है। फिर 8 बजे के टाइम आता हूँ संगवारी हो, 8:30 बजे, 8:15, 8:30 बजे तक आता हूँ मैं। सुबह 7:30 बजे 11 बजे हूँ। ये देखो, दादू ह ट्यूशन जाथे मन हा, 9 बजे आथे, 9:15 बजे आथे। है ना सिम्मी, कितना बजे आते बेटा ट्यूशन जाती तो? ये मेरे से छोटी गुड़िया, सबसे लाडली बेटू है। इधर देखो सिम्मी, ये सबसे छोटी है, सबसे लाडली है, है ना बेटू? ये दादू बेटू देख रहा है, है ना? ये खाना खा लिया, अब इन लोग ना ट्यूशन जाएंगे। स्नैकर खा रही है, अभी खाना खाई है, खाना खाई है और स्नैकर ले खाने चालू कर दिया। अभी ट्यूशन जाएगी, ट्यूशन से फिर आएगी, है ना बेटा? ट्यूशन जाओगे ना बेटा? अभी टाइम हो गया ट्यूशन जाने का। हाँ, चलो ठीक है। ये डिम्पल साहब भी खाना खा लिया, अब तीनों ना ट्यूशन जाएंगे इन लोग। पड़ोस में ही जाते हैं ट्यूशन पढ़ने। तो डिम्पल छठी पढ़ती है और दादू कितना, चौथी पढ़ती है ना बेटा? और ये घर में पढ़ाई करती है, लिखना पढ़ना सीख गई है। अगले साल से पहले जाएगी, है ना बेटा? अगले साल भर्ती करेंगे इसको, पहली जाएगी, है ना सिम्मी? इसका सौम्या साहू है, इसको सिम्मी बोलते हैं। चलो ठीक है संगवारी हो, अब महूँ हाथ मुँह धोहूँ। कंपनी से हाथ पैर धो के आए तो घर में आऊ, थोड़ा हाथ मुँह अच्छा धोबे त ठीक लगथे संगवारी हो। अतने टाइम आता हूँ, सुबह 7:30 बजे के निकले था संगवारी हो। और ये दे, अभी आए हूँ, 8:15 बजे आए हूँ। चल थोड़ा बातचीत थोड़ा ये कर लेते हैं करके, बना लेते हैं, वीडियो करके बनावत हूँ संगवारी हो। ये दे हमर छोटे से गरीब आदमी के अलवा जलवा घर है। 15 अगस्त तिरंगा रखाए मोर लइका मन के, तिरंगा झंडा रखे, तिरंगा रखाए हमर 15 अगस्त के लइका मन के तिरंगा झंडा भी रखाए। सिम्मी के, डिम्पल के और दादू रितिका साहू के तीनों जन के झंडा अभी रखाए, है ना बेटा? डांस कर रही है दादू, रितिका साहू डांस कर रही है। ये कहाँ सोफा में खड़ी होगी है, सिम्मी सोफा में खड़ी होगी। चलो ठीक है, यहीं समाप्त करता हूँ अपन वीडियो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।